प्रणाम नमस्कार। अरे कि सभे जल ढारतावे 12 ज्योतिर्लिंग प कि सभे जल ढारतावे 12 ज्योतिर्लिंग प आ भौजी लोटा धई देहली बादशाह के सिंह प कि भौजी लोटा धई देहली बादशाह के सिंह पर। प्रणाम नमस्कार। वो देखा था निपॉन धुन चैनल। आज रोज सबके आशीर्वाद और प्यार दुलार लेवे खातिर आज बहुत ही प्यारा गाना कल्लू जी के आवाज में भौजी जल ढारेली थी म्यूजिक वाइड कंपनी से रिलीज भइल बा और बहुत ज्यादा रउआ प्यार आशीर्वाद देता नहीं। हमरा आशा ना पूरा विश्वास बा कि ये बोलबम सीजन के पहला गाना कल्लू जी के आवाज में हमारा रिलीज भइल बा म्यूजिक वाइड कंपनी से। कि भौजी लोटा धई देहली बादशाह के सिंह प आ सभे जल ढारतावे 12 ज्योतिर्लिंग प आ भौजी लोटा धई देहली बादशाह के सिंह प। बड़ा बढ़िया अंतर बा। कि भैया के खीसी त मंदिर में उतारेली चलेली खूबे हबर हबर। तरुआ देखी गाना और प्यार दुलार आशीर्वाद दी म्यूजिक कंपनी के, म्यूजिक वाइड कंपनी और अपना कल्लू जी के और अपना पवन पांडे के, और ऐसे ही प्यार दुलार आशीर्वाद पवनुआ और पवन पांडे पर बनौले रही। फिर अगला वीडियो में अगला चीज लेके आए। तब तक के लिए नमस्कार, प्रणाम।